जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं आप मन के प्रयाग क्वीन आप सब झन ला जोहार करत हो, प्रणाम करत हो। मोर वीडियो में आप मन के स्वागत हे। कैसे हो आप मन? आशा करत हो सब कुशल मंगल हो। मैं भी कुशल मंगल हूँ। अभी खेल चालू हो गए हे। चलो आप मन ला दिखात हूँ, पहली लड़का मन के खो होही, ओकर बाद लड़की मन के। तो पहली लड़का मन के दिखात हूँ आप मन ला। चलो देखथन। तो आज दूसरा दिन हे खेल के, काली के दिखा रहे हो ना वीडियो, आज अउ चालू हो गए। चलो देखथन, हमन बैठ के देखत हन एकरा ऊपर खेल होथे, तन हमू मन खेलबो। अउ वीडियो में आखिरी तक बने रहू, वीडियो ला लाइक शेयर सब्सक्राइब करू। चलो देखथन। तो यही पार्टी के रथे जी, रेडी। भागथे ते रथे, हाँ। दूसरा पार्टी के। रेडिंग करत हे ते बीए ग्रुप के। ता शुरुआत हो चुके हे, चलो देखथन, बहुत मजा आही, आखिरी तक देखो। चलो देखथन। खेल कूद देखे में बिकट मजा आथे, चलो देखथन। अभी खो होवत हे लड़का मन के, ओकर बाद हमर मन के होही, यानी कि लड़की मन के। तो ओकर ले एक दिन पहली कबड्डी, लंबी कूद, ऊंची कूद, भाला फेंक, गोला फेंक, ये सब होइस हबे। अउ आज खो होही, अउ इंडोर गेम्स होही, जो का बोलथे शतरंज अउ बैडमिंटन, ए मन होही। तो देखू आप मन। त अभी लड़की मन के चालू हो गए हे खो। तो अभी जो खिलावत ना वो हमर बीकॉम ग्रुप के, अउ जो मन ह भागत हे वो बीए ग्रुप के हरे। त फर्स्ट राउंड खत्म होए के बाद अभी सेकंड राउंड में मैं आ गे हूँ। मैं भी भागत हूँ, एकरा ज़्यादा नहीं है, मोला तो खेले बर अइसने आथे अलवा जलवा। तो लग गए रे। तो मैं तो जल्दी से पकड़ा गेंव, देखे हो। ओकर बाद अभी हमर क्लास की योगिता खिलावत हे, अब देखथन वो कतना देर ले खिलाथे तेला। हो, अभी हम मन के खो चलत रहिस हे गर्ल्स मन के, तो अभी हमन डिफेंड करे हन। अब हमन ला रेडिंग करना है। हाय। अभी हमन ला रेडिंग करना है, तो अभी हम मन के पारी, अब हमन खेलबो, तो बन रहू अपन वीडियो में। तो चलो खेलथन। थोड़े से कुछ जानत नहीं है, थोड़े से दब जा। 10 बजे के। ना बहुत अच्छा खो खो खेलथे, आज जिता दिस एकरे वजह से। हालांकि हमर अपोजिट टीम रहिस, लेकिन मजा आ गया। त एकरा खो खेले के बाद अभी बैडमिंटन चालू हो गए हे, अउ इंडोर गेम्स भी होही आज, जैसे शतरंज, कैरम, एमन सब होही आज, तो ओला भी दिखाहूँ, चलो देखथन। ये बैठ के देखे ला हे, अउ ए करा कैरम होवत हे, तो देखो खेलत हे मन ह। एकदम आराम से मार। हमर घर नहीं पड़िस। तो ए क्लास में पूरा इंडोर गेम होवत हे, एक तरफ शतरंज, कैरम होवत हे, एक करा एक ठन अउ बैच कैरम खेलत हे। एमन कौन से फाइनल के होही, नी जानो कौन से क्लास के तेला। अउ तुमन कौन सी हरो फाइनल, बीए फाइनल के हू मन हरे? त का कथे, हाथ बिस्किट चटके हे। का कथे, आज योगिता के बर्थडे, त अभी केक कटही, जोरदार तालियों के साथ स्वागत करें। Happy birthday Yogita, happy birthday योगी। ए बहिनी, मोर तरफ से मैं ज्यादा कुछ नहीं ला सके। Thank you बोल। हाँ, ए दे, हम लोग ऐसे गिफ्ट देंगे योगिता को, तो फोटो लेंगे, मजा आएगा। नहीं बे, ध्वनि प्रदूषण होथे रे। Birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Yogita, happy birthday to you। फेर हमला बर्थडे पार्टी नहीं दे हस बहिनी ते हा। एला तुमन ला हो का? नहीं दादा, ए मोरे हरे। त केक बस या, वो पार्टी नहीं देस या? ले बहिनी, मैं गिफ्ट लाहूँ तब देबे। ये तो आज दूसरा दिन हरे, दू दिन ले लगातार खेल कूद होइस हे, आउटडोर गेम होइस हे अउ इनडोर गेम्स होइस हे। ओकर बाद ना आज ना भाषण, कविता अउ व्यंजन प्रतियोगिता, मेहंदी प्रतियोगिता, ये सब प्रतियोगिता हे आज। तो अभी एकरा भाषण वाला प्रतियोगिता होवत हे अउ वाद विवाद के भी होही। तो चलो देखथन, मजा आही। अभी हमर कॉलेज म जनरल नॉलेज वाला कंपटीशन लगे हे। अभी थोड़ा देर में चालू होही प्रश्न मंच, त अभी हमन तैयार हो गए हन। एक, दो, तीन, चार, पाँच, छः। त ये हमर टीम तैयार हो गई, थोड़ा देर में चालू होही, तहन मजा आही। व्यंजन वाला कंपटीशन भी हे। तो प्रश्न मंच में भाग ले रहेन हमन ह। तो प्रश्न मंच के बाद अभी व्यंजन प्रतियोगिता अउ सलाद सज्जा वाला म आ गे हन। तो एकरा सबके तैयारी चलत हे, सब कोई अपन अपन हिसाब से तैयारी करत हे। अउ ये देखो, एकरा छत्तीसगढ़ के नक्शा बने हे सलाद में, तो सब कोई मस्त मस्त सजा के लाहे। एकरा देखो, चूहा बने हे कतका सुंदर। तो यहू में बहुत मजा आही ये वाला कंपटीशन में सबले ज्यादा, अउ मस्त मस्त खाए पिए के मिलही। आखिरी तक देखो, एकरा कतना सुंदर सजावट करे हे तेला। तो चलो आखिरी तक बने रहू, त आप मन ला मस्त मस्त सुंदर सुंदर देखे ला मिलही। तो चलो देखथन। देखो कतना सुंदर चित्र बने हवे, एकर लिखा है सलाद सज्जा एवं व्यंजन प्रतियोगिता। देखो केक भी आ गए हे। त एकरा हमर बीकॉम फाइनल के बहिनी ह रवा ढोकला बना के लाहे अउ नमकीन नाचोस बनाए हे चावल के आटा के, अउ एकरा हे बटर चकली, बटर चकली बना के लाहे, अउ एकरा दूध फरा भी बना के लाहे। तो सबके टेबल सज गे हे, अउ एकरा अरसा भी लाए हन हमन ह। देखो तो पूरा सबके टेबल सज गे हे। अभी आप मन ला दिखात हो ऊपर से, एकरा छत्तीसगढ़ वाले के अभी भी जारी हे कार्यक्रम ह सलाद सज्जा के। ए दे एक झन के अउ सलाद, ए दे एक झन चूहा बना के लाए रिहिस हे, कतना मस्त दिखत हे। अउ अप्पे, रसगुल्ला, सूजी के अउ खीर, अउ ए करा इडली, अउ ए हरे दूध फरा। देख सकथो आप मन, सब्बो व्यंजन हावे। केक भी बना के लाए हे बहिनी मन ह, तो व्यंजन प्रतियोगिता में पहले देख लेते हैं। इसमें द्वितीय स्थान है नीलम सुमन। और प्रथम स्थान उसको मिला है डिम्पल। हमर क्लास के डिम्पल बहिनी ह जीत गे, मजा आ गे। देखो डिम्पल दीदी जो ह फर्स्ट आइस हवे व्यंजन प्रतियोगिता में। तो संगवारी हो, आज के लिए बस इतना ही। वीडियो कैसे लागिस तेला कमेंट में जरूर बताओ। तो मिलथन एक नया वीडियो के साथ, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।